हमरे बेटा छी स्वामी। हे हे, हमे कहै छियै एहन बहुत गलत। तू तो हर वक्त नशा में रहै छौ, तोरा की पता? तू तू बड़ा नशा में रहै छ। जा जा, खोजा जा। हमर बेटा एहन काम नहीं करे वाला छै। सुजागंज बाजार केना चलेते हैं? बिंदु स्वामी। हाँ, बोलो ने। देखियो, कुछ दूर में लागे छै बेटा हमर आबि रहल छै दरबार हे मार। ने, सुनो ने, सब चीज के समेट दहो के दरबार उठा दहो। आइ तो एकोटा कोनिया नहीं बेचल है। स्वामी। हाँ। की बेटा के कोई मारल के, ककरो सुगर। हे हे, के मारते है? तू बात क्या न बुझे छो? ककरो मकई खेने हेतै, बेटा के मारने हेतै स्वामी। तो की करबह? की करबो स्वामी? हे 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 रे, की आली रे? पिताजी। अरे चोदी रे, क्या ले घर रे? हाँ? पिता क्या लिया? पिताजी। हाँ। ए हो पिताजी। हाँ। एगो लोग लय अपना द्वार पर। हे रे, तू झूठे बोले। हे रे, हे रे, रे ना ना, लाठी है खड़ा, हम पीट के पकड़ दिया। हे रे, ए छोरा, ए ए, तू जे छ ना बिगाड़ के छोरा के छोड़ देलह, बुझलह की? पिताजी हो। हो जा तोरा, अखन अखन मोन तोरा क्या रे? पिताजी। हाँ। दुई करे लयो। फिर के ले पिताजी वाला रे? के चले? ललका बाबा छियै। के? ललका बाबा। ललका बाबा। ए हो पिताजी। हाँ। जेकर सुतैत बैठैत नाम ले रह। की? जेकर सुतैत बैठैत नाम ले रह। हाँ। वएह ने लयो। कते छै रे? अपना द्वार पर छ। कखनी एलै? बड़ी काल आलै। एगो के मुँह छ फूलल है बगल, एगो के गाल छ बगल फूलल। की कहलकै तोरा? कहलकै जो तू अपना माता पिता के बोला के लाब गे, ओकरा हाथ से हम भोजन करबै। हे हे हरिनिया। हाँ स्वामी। ठीक छै, डला दौड़ा समटा, चलो देखिए कौन बाबा महाराज एलैया। जल्दी चलिए स्वामी। चलो, जल्दी करो, चलो जल्दी, बढ़ो नहीं। जल्दी कैसे मत आया। चलो चलो यहाँ चलो ये हरिनिया, अपना बाबा है गाये। चलो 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 हरिनिया, अपनो हे बाबा ना है। चलो चलो यहाँ चलो हरिनिया, अपना बाबा है। चलो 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 हरिनिया, अपनो हे बाबा ना है। एक कोसा जय हरिनिया। एक कोसा जय हरिनिया। हरि नाम बोल भगवान हो नारायण हरे। अपन हो भगवान हो रामा। तेसर कोसा जुमलन हरि जी, तेसर कोसा जुमलन हरि जी, अपन हे बाबा हो रामा। अरे दौला माया मंगल मैया हरि जी, अपन हो भगवान। जी जुनिए में गेले हो हरि जी अपन हे भगवान हो रामा। जुनिए में गेले हरि हो अपन हो दुआरा हो। यह बारू छियै हरि जी। यह बारू छियै हरिनिया। हरि राम बोल भगवान हो आरा जनहार। हे हरिणिया, हे हे, कहाँ केकरो देखै छियै हे? लागै छै बाबा महाराज चलि गेलै हे। कहाँ देखै छियै? कोने गेली रे? छोरा के ने भागले स्वामी सरवर। रे छोड़बा रे, ए छोड़ा, इधर आता। अरे कहाँ छ बाबा रे? अखनी तोरा हम अखनी तकनी। कहाँ छ बाबाजी रे? कतऽ छ बाबाजी? सरवर। हैं? कहाँ छ बाबाजी रे? कतऽ छ बाबाजी? बोल ना रे। प्रणाम बाबा। खूब खुश रह हरिणिया। प्रणाम बाबा। खूब खुश रह हरि सेवक, खूब खुश रह। आहो कततीना पार अइला न बाबाजी, हर के हो तू वरिया पलाइला। अइला बाबा हो हरि हो के दू दुआर। बहुत दिन पाटैला। आज के राती दिन मान बाबा अली आई बाबा हमारो आई तू दुआर। गोर धोबियौ पाटन बैसियौ, गुरु राजा हो हमरो कारिने बैयौ दाही चूरा भो भोजन। हरि सेवक। हाँ महाराज। 7 दिन 7 रात के उपासल तोरा द्वार बजा पर हम एलियै हरि सेवक। महाराज, अपने के जे इच्छा है छै बताबियो महाराज, अपने के भोजन करायल जेतै। पहला हरि सेवक तू सात करब, तब भोजन के बारे में हम बतेब। ठीक छै महाराज। ए गुरु चेला में कौन सत्य हेतै महाराज? देखियो, पहले अहाँ सत करियो। गुरु और चेला दोसर बात भेलै, लेकिन सात सात होइ छै ने हरि सेवक। महाराज। अपने साथ करबा? सत करे पड़तै गुरु चेला के? जी, करे पड़त। ठीक छै महाराज, सत कए लेबै। आगे साखी राई है, साखी तुराई है। छल करते सरकार उ नर्क के भागी हेते। अच्छा हरि सेवक। हाँ महाराज। हम मधु मांस भोजन करबे। की कहलिए सरकार? हाँ मधु मांस हरि सेवक भोजन करबे। मधु मांस जल्दी करू हरि सेवक प्राण। ठीक छै महाराज, अपने आसने लगा के बैसियो जी। हम तुरंत मधु मांस के इंतजाम कर रहल छी सरकार। अच्छा ठीक छै महाराज। रंजीत बालक के त मती के हर के सुराजन बाजार भेज दिलिए। आ या न त अपनो आर के चलू विश्राम करिए। आ जब तक मैं रंजीत बालक बोला के अपना माता पिता के आते एक बार चलिए। बाबा। दारू पीना चाह। की कहै छौ? स्वामी, स्वामी लागई स्वामी जी, लागई स्वामी, हमरे बेटा बसिया बजाबैया। की कहलह? तोरे टा बेटा छै दुनिया संसार में? तोरा सनक बेटा और नहीं छै केकरो की? आ हे हे, तोरा साना के बेटा है हरिनिया। हाल हाल आज काहे आपन तारा ललकै, ललकै हरिनिया है, दुनिया है सारा संसार में। बसिया जाबै दुलारुआ। ए, तू अजवार गप करै छौ। सूजा कांजसी मन पपिया हुआ। ए हे, तू बेकार माथा लगबै छौ, भगलो। बजबै सामियै बसिया यै तू लड़िए ए सामी। मैल के रा, पुत के हरिनिया। कैल के रा, पुता के गाजुदीन। ललकै हरिनिया हे, अनका हे लापा, लपकार। ए, संसार में बहुत के बेटा एहन बसिया बजबै छै। तू कहै छै कि हमरे बेटा बसिया बजा रहल छै। एहन बेटा केकरो नहि छै की? स्वामी, हाँ। दोसर के बेटा रहती, उड़हार बिहार के गीत गावती सब। ए हे, तू झूठे माथा लगबै छ, बुझल ने? तू तो हर वक्त नशा में रह ए, सके। हमे नशा में रहै छै? जब हमे कहै संसार में ढेरी बजबै वाला छै एहन, तू क्या एहन बात बोलै छ? तू तो हर वक्त नशा में रह छे, तोरा की पता छ? जा, तू खोजा के पता तोहर बेटा छ, बुझलक ने? स्वामी, हाँ, बोलो ने। की बेटा के कोई मारलकै और एगो ने बुढ़वा के देह पर चल जा। हे हे, तू एना किया करै छ हे? और ये आप हैं शिवम ऋषिदेव, जो कि जोरकमा के वासी हैं। इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ, बड़े उदार दिल के साथ शानदार 1 से 1 रुपए का पुरस्कार दिए हैं, दान किए हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार हो, धन संपत्ति का पार हो। अहो काट रहिए, बांध रहिए, अहो काट रहिए, छोप रहिए, बांध रहिए धान, मन मन विचार रहिए, मन मन विचार रहिए, हमहू करबै दान। बोलबै राम राम। राम सीताराम, बाबा हो विराजे जरगम गाँव में। काटे रहिए, छोप रहिए, बान रहिए धाम। बम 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 बम। काटे रहिए, छोप रहिए, बान रहिए धाम। मन मन विचार रहिए, मन मन विचार रहिए, हमहू करबै दान। बोलो भैया राम राम, राम राम, राम राम सीताराम। कह रही है। तू की कह रहा? हमहूँ करबै दान, अखने कह रहा। स्वामी जी। हम बोलो ने, क्यों तू सामने सामने करे चाहे? संसार में बहुत के बेटा एहन छै बसिया बजवे वाला। सुनो स्वामी, बेटा के बसिया के आवाज ध्यान से सुनो।